संगवारी हो, जय जोहार, नमस्ते। स्वागत है आप सब मन के हमर सीजी ब्लॉग में। छी, छी। वाह। भाई, छी। आज ना कहाँ गए? हमर छोटे भाई ला सर्दी पकड़े हे। सर्दी पकड़े हे, रेमटा हो गए। आज बन गए वो रेमटा। ओकर आज फट के हाथ में आ गए हे। पूरा नाक डाले इसे, रेमट मन बोहात हे, एती बले आंसू पियोत हे, एती बले झंडू बाम ला एमे लगा दे हे। पूरा पूरा भरभरात हे। इतना झनझनात ला ओकर फट गए आज। आते ती आत रे। अबे ओल धर के ला हेला, पहुँच हुई मा। जाओ, ए, ले जा। ए, दे, दे, दे। कूलर बजाना रे। एकर नाक हो गए हे लाल पूरा। जात हन हमन घूमे बर, वो टुरा ल सर्दी धर ले हे, तो वो नहीं जावत हे। वो भी जाही वो? पूछ तो। हव कहात हे, जाहूँ कहात संगवारी हो, वहाँ जा घूमे बर। बोर के पानी, तरिया के पानी, तरिया में दिन भर डूबे हे, नाक कान में पानी घुसरे हे ओकर। दो बार नहाइस हे अउ दो बार में नहीं, सर्दी धर लिस। 2-3 घंटा नहाए हे। 2-3 घंटा नहाए हे अउ अलग से डबरी में अउ खुश हे। हाँ, डबरी में ढेस कांदा, ढेस कांदा निकालत रहिस हवय। हाँ, ढेस कांदा। ओखर बाद मैं नहीं कपड़ा वपड़ा बदलत के मस्त फ्री फायर देखत रही हूँ। हमर गांव में डबरी, तेमा ढेस कांदा निकालथे सब। ओ खोखमा फूल रहिथे ना, ओमा बहुत बहुत सारा खोखमा फूल हवय। अउ खोखमा खाए बर रहिथे। उही मा के ला ना निकालथे सब खाए बर, मतलब सब्जी। तो एक ठी नहीं मिले रही। सब्जी बना के खाए बर। बड़ी मम्मी जात हो कहत हे, बड़ी मम्मी जात हो कहत हे। बाम ला धर ले रही। तो चलो चलथन हमन घूमे बर। ये दे, अब अंधेरा में निकल गए गली पार। अंधेला, अंधेला में कुछ दिखत नहीं। ओ भाई साहब, अज्जू। यहाँ का, अरे, बड़े अज्जू है। अब अंधेला है, ओती जाके देखाहूँ, वो पास तो लाइट हवय। एमे नहीं है लाइट दे, अंधेला है पूरा। तो संगवारी हो, अभी आ रहे हमन दुकान, और दुकान में ले हन पेप्सी जलाराम। और जलाराम और दिखा रहा हूँ। ये राजश्री, एला हमर दोस्त मन मंगाए हे राजश्री ला। अब एला देख। और पेप्सी ला हमन अपन खाए बर ले हन। इसको देख ला दे। ए, देख, सर्दी धरे हे। ये बन गया। झंडू बाम पकड़े हे। ये बन गया आज रेमटा। वो बाबा रामदेव के ला। कैसे करबे, झंडू बाम ला धरे धरे घूमथे। का बताओ संगवारी हो, बहुत दुख, दुख, दुख की बात है। बहुत दुख पीड़ा की बात है। तो मिलथन आप मन से आगे में। मंदिर पास। मंदिर पास। अभी अंधेरा है, हमन तो दिखत नहीं होबो। हमन आ गए नहीं में। टुरा वो मेर बैठे होते, दिखत होही। अरे, गाय मन बैठे मस्त। आराम फरमा जी, आराम। पेप्सी खा लो, पेप्सी 1 रुपए का। अरे अज्जू, हाँ। हेन मस्त हे, एक नंबर जगह हवय हमर मंदिर पारा। ए दे हरे अज्जू, अज्जू, अज्जू। वो देख, तो मैं दिखत नहीं हूँ, वो देख, बैठे पूरा भोंकत हवय। कहाँ जात हरे कि भोंकत हवय? हमन ही डहरा जात हन, मस्त से घूमबो, कुछ करन नहीं। टोनही वोनही नहीं बरत, टोनही वोनही निकलत नहीं है। माँ कसम, देखते में मजा आतिस, डर लगतिस तभो देखते। देख, पूरा अंधियार है। ये दे माता रानी मंदिर। कोंदा के हिम्मत नहीं होत ओती जाए के, पास कोनो बैठे आदमी। बस अतके संगवारी हो, एती तेती जवई नहीं चलत अभी, इसने गाँव में बनाथन टाइम पास। कुछ बोल ना बे तहूँ रे। गलत काम नहीं करता कहा। ला देखा। प्रेम। ये दे, प्रेम। एखर नाम है प्रेम। देख बे, प्रेम। ये हरे प्रेम। अरे, हरे हमर गाय। ये हरे हमर गाय। सकल मिलत, हट तो बे, हट तो, अंधियार कर देथे। सकल मिलत ना? कमेंट बॉक्स में कमेंट करहू, सकल मिलत धुन नहीं तेला बताहू। नहीं बे, गोरिया हो जाएगी गाय तो करिया हो जाएगी। मैं करिया हो जाऊँ, वो तो यूथ करिया है बे। ये मेर बस सफेद है, बाकी सब करिया है। ये हरे हमर गाय और एखर बेटी है। ये देख, एखर बेटी है। माँ, माँ। लिपस्टिक नहीं लगाए, देख। काला खावत है, पोकरावत है। ये उठ गे, लदक दे रहे हो ना एला, उठ गे है। काला खाथस वो? हैं? काला खाथस? काला खाथस? देखो संगवारी हो, ये काला खाथे, पोकरावत हे, पोकरावत हे, पोकरावत हे। ये टोल देख, रात को 10 बजे है, खावत जलाराम ला। सर्दी धरे हे, आज रेमटा बन गे हे अउ खावत हे जलाराम ला। ये काला पोकरात देखा, काला खावत हे। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।